जय गोंडवाना, जय आदिवासी, जय आदिवासी। सगा साथियों, स्वतंत्र पोराट योधम बद पोराटम मंता, स्वतंत्र पोराटम। अगा मावा आदिवासीर बता योगदान सेले, माकुन बै कम्मे वेले जनकुन इत्तेके, बसकेते 15 अगस्त केंताल, 26 जनवरी केंताल, असके जो जय जयकार लाई केंतेर, अगा गांधीनंग केंजवंतंग, नेहरूनंग केंजवंतंग, सरदार वल्लभभाई पटेलदंग केंजवंतंग, इत्तेके समदी वीरंग, सुभाष चंद्र बोस वीर समदीरंग गिर केंजवंतंग। अच्छा, ठीक है, वो बता वीरुल कायम इंजे सेलवट। पण लास्ट टाइम नगा पोराड़तेर। बारी तांतेर मुन्ने असल पोराट योधुर्क सेलेरु। नम्मोर भारत देश नगा चोटने मावा चरित्र बताई सेले, सेले। मंता पनी मक्सीतेर। पाजे इंजेरे मक्सीतेर। अद बान इत्तेके पूरा भारत देश मावा, समदीर मावेरे मत्तेर। पनी नमोट इंके सूड़ा। ब्रिटिश वालकु आतेर। ब्रिटिश वालकु आतु पर फर्स्ट जो पोराटम कीतेर मागा ऊरु सिद्धू और कान्हू इंजेर पोराटम कीतेर। आने मल्ला पोराटम कीवटगा गोकुल मीना, भवना मीना इनवलिर गिर पोराटम कीतेर। माकुन असल माहिती सेले चोटने। 1766 तल शुरुआत आता मावा पोराटम ब्रिटिश वालकुन, मुगलकुन गिरे ऊरकुन 1766 तले मावेर पोराटम शुरुआत कीतेके अग्गटल नमोट स्वतंत्रम 1947 सेले 1962 वेरी स्वतंत्रम वासी गिरे 1962 वेरी गिर नमोट पोराड़सेर मतल। अरे, स्वतंत्रम वाते गिर पोराड़सेर मतट इंतिट बतल सार इंजेर इत्तेके, ओ स्वतंत्रम वाते गिर माकुन मावंग हक सीमकी। बाबा साहेब अंबेडकर अद राज्यांगम लेकिनेके बद्दते गांधी मत्तोर, ओर बाबा साहेब अंबेडकर फुल राइट्स माकुन सीवल केनेके, वीरंग बोम्बिंग आंदुंग, ऊरंग हिलाकंग, ऊरकुन सीमट, ऊर स्वतंत्रंग पिस्सिर इंजेर इत्तेके गिरे, ओर गांधी लेकिया सीमकी, मावंग बोम्बिंग गिर सेले सब, समदी रिजर्व्ड कीसी पेकीतेर। बद्दते रिजर्व इंतल सूड़ा, बद्दते रेवेन्यू मंता सूड़ा, रेवेन्यू बोम्बिंग बहुते मंता, बहुते रिजर्व बोम्बिंग मंता, बहुते रिजर्व फॉरेस्ट मंता, इद समदी पूरा आदिवासीर आंदु। बग्गते रिजर्व डिपार्टमेंट मंता, अद पूरा मावा आदिवासीर आंदु। बारी तेके अद बोनई पट्टा सेले। बोनई इंके वेरी जातिर, बच्चोर डगुर जाति तोना गिरे, अद हिलाकत रोपो वोना केदा हैंडओवर दे सेले। बारी तेके अव आदिवासीर, मावा स्वतंत्र बोम्बिंग आंदु। मागा बिरसा मुंडा लड़े मातोर, रामजी गोंड, मरसुकोला रामजी गोंड लड़े मातोर, वीर बाबूराव सेडमाकी लड़े मातोर, मामोट ऊरांग जय जयकार गिर कीवटु, ऊर लड़े मातेर। शंकर शाह, रघुनाथ शाह, माकुन गुरिंची लड़े मातेर, 1857 दगा वीर लड़े मातेर। अल्लूरी सीतारामराजु, मागा आंध्र प्रदेश नल लड़े मासेर मत्तोर। कुमरम भीम, मीकुन ते माहित सेले इनवल सेले। कुमरम भीम, कुमरम भीमदुन कुमरम सूरू जोकतेर इनवल कोंचेम अपोहा मंता पनी। कुमरम भीमदुन कुमरम सूरू जोकमकी, कुमरम भीमदुन ऑलरेडी, कुमरम भीमदुन ब्रिटिश वालकुन बेरंकी तच्चिकुन, कुमरम भीम इग्गा मंतोर इंजिकुन इन्फॉर्मेशन सीतोर ओर बेरंकी मड़ावी कोद्दु। कुमरम सूरू बेरंकी अड टाइमुन ब्रिटिश वालकनगने मिसने मासिकुन ओरु नौकरी किंदुर। इंके समझे माम, ऊरा सेनादगने मत्तोर, ब्रिटिश वालकना सेनादगने मत्तोर पनी वेनु बते बंदूक सीमकी ऊर बै हुशार की। बंदूक सीमकी वेर इंके आर्डरली, मिमेट वेहचे सूड़ंतिट कलेक्टर दगा बान पट्टी वाटसिकुन चायक बीकतेर अंतेर सूड़ाचो आन, आतल कोन्नी मुख्यमैन आयुधगारालकनगा वेर कुमरम सूरू काम कीसेर मत्तोर। ते जो मड़ावी कोद्दु मंतोर, मड़ावी को जस्ट 12 नाहक बाबा, 12 नाहकुन नन पाटलाना आंतोन, इनवल उंदी स्वार्थ बुद्धि ते कुमरम भीमुन जौकतोर। निमेट रिसर्च गिर सीम। कुमरम भीमु इद्दे इंके मावा, जो बतल इंतेर, केरामेरी घाट मंते, केरामेरी घाट अद केड़ा तगा लड़ाई आता। ते आ केरामेरी घाट नगा ऑलरेडी अंदल पूरो ब्रिटिश वालकना सैन्यम वाता। सैन्यम वासी लड़े मासेर मंतेर। अड्डु युद्धम ताकवल टाइमुन कुमरम भीमुन बेरंकी पेड़ी पुड़सी जस्ट 7 डेज की 1 मंथ आसेर मंता चुडुरसी पेड़ी तान वोनकुन पुड़ता। ते वोन वेलो इत्ता सोनमा लड़ाई इतुन इंजेर। बारी तेके वेलो जीवा बान मंदंता इंगा कलकले मंता। पनी वोर बतल किंतेर इत्तेके वोनगा उंदी कच्ची, कच्ची इनवल मंदंता। इच्चरे, निमेट सूड़सेर मंतकेट इंके गिरे कुप्शलिकुन दात मंदंता, अव साधन कीसिकुन तैयार किंदिर, आतल कच्ची मत्ता वोनगा। अद कच्ची वोर वोन साधन दे कीसिकुन अदेन बने कीतोर तानगा पावर्स मत्ता तानगा। इवन गोली पाते गिरे, अदु कच्ची गोली गिरे आपसिंदु। ओर एन कीतोर ते गोलिंग गिर आपंदुंग। आतल पावर वोना साधन आंदु। कुमरम सूरुनी वीर इव्विर कीसिकुन आतल साधन कीतेर बारी तेके बोम्मेदगा मेस्सी वोन टेंडसी मतेर। सिंह रोज कोन बोम्मेदगा मेस्सी मतेर वेर सूरु, सूरु वोन मेस्सी टेंडसी मला बहुते आवस पुनक नगा वोन समदी बने कीतेके वद कच्चिंग इव समदी तयार आसी वोन कुमरम भीमुन इतोंग पावर्स वाता। ते मड़ावी कोद्दु इवुन 12 नाहकुन नन पाटलाना आंतोन इंजिकुन मड़ावी कोद्दु आगा फायरिंग जरगसेर मंदंता, फायरिंग जरगसेर मने गिरे कुमरम भीम एट्टी परिस्थितुलो बोतर गिरे, वाते गिरे नन सायोन, नन खच्चितंगा वीर अंग्रेज वालकुन, वीर आंग्लेयुलकुन जौक्सी मेयंतोन इनवल वोना कॉन्फिडेंस बारी ते वो करले जौक्सी मेयंदुर गिरे, अद वोना करेक्ट कॉन्फिडेंस मत्ता। पन इग बदल इत्तेके मड़ावी कोद्दु ऊरा फायरिंग जरगसेर मनंता, ऊर बान कीते गिरे अटे मायोर, असल कुमरम भीमदुन असल गोली लागो इंदेरकुन ब्रिटिश वालकुन ते घायल कीसेर मंतोर। ऊर परेशान आंतोर। ते वेर बत्तल कींतोर ते कोद्दु सोंजिकुन ऊरोर जो कमांडर मनंतोर, सेना तत्तोर ओर कमांडर, कमांडर दगा सोंजिकुन इंतोर, कमांडर साहब, कुमरम भीमु बार सांतोर नाकुन टाउक मंता। नाकुन टाउक मंता। नन इद बारी वेहचेर मंतोन इत्तेके कुमरम सूरुए कुमरम भीमुन जौकतोर इनवल अपोह मंता काबट्टी असल कुमरम सूरु इग जौक मकी, नन मीकुन अदे क्लैरिटी सीसेर मंतोन। इंके सोंजिकुन ओर कमांडर दगा इंतोर नन कुमरम भीमुन जौकंतोन। पनी नाकुन बतल इंजेर इंतोर। अगा सोदा। ते नीक बतल पाजे अद राइट्स नमोट सींतोम, कुमरम भीमुन जौकोलदे सूड़ाट इंजेर इत्तेके ओर बतल कींतोर, ठीक मंता। निमेट लड़ाई कीसेर मंट, अच्च जेकने नन बतंग कीसी वांतोनो, अद कीसी वाते पर नन इव बान कीसी पायना वेहांतोन इंजेर इंतोर। वेर बतल कींतोर, मड़ावी कोद्दु फर्स्ट दांतोर कुमरम भीम बद्दे नाटे मंदंतोर सूड़ा, अद नाटुन पूर्तिगा कट रेहचिकुन वेना कट दोहची वांतोर। समझन वाता? ओना बद्दे कुमरम भीमुना वावुर मंदंता तानकुन कट दोहंतोर। ओना बच्चोंग ते पेनक मंदंतंग बगे बगे वापरी कींदुर अवेन कट दोहची वासिकुन। ओना खुद परिवार दगा उंदी वेलो लंगासी मंदंतटे ताना अंटुड़ गिंदा तरंतोर। अंटुड़ गिंदा तच्चिकुन अस्के इंतोर सूड़ाट उंदी चॉइस, कमांडर दगा वांतोर, उंदी चॉइस, मिस आतु ते कुमरम भीमुन तोड़ो, कुमरम भीमुलगा पिस्तोर, ते निम्मेट गिर सांतिट, नाकुन गिर जौकंतोर। जर्रा गिर तेड़ा वायवा इंजिकुन कमांडर दगा वांतोर। बान कियाना। अद गोली तगा तेना जो बतल मंदंता तान सोकंतेर। एक्चुअल गा गिंदतुन अगा इरसी पातेके अद ब्यारल दगा पोद्दो। पनी तेना बतल ते टुणसी मंदंता अद अगा सोकंतेर। सोकतु पर तान बरोबर चांबर दगा इरसिकुन अद गोली बोर ते एक्सपर्ट निशाना पांतोर सूड़ा, ओन एकदम करुम सोंजिकुन पायन लासी वेहंतेर। अद टाइमुन करेक्ट गा कुमरम भीम वांतोर, इद विषयम कोद्दु वेहवाल गमनिंचंतोर, कुमरम भीम वांतोर, ओरु कमांडर दुन जौकंतोर, कोद्दुन पोरो हमला कीवाले कोद्दु वितंतोर। ते इद विषयम, ईन जरगसेर मंता इनवाल विषयम, कुमरम सूरु फर्स्ट इद लड़ाई शुरुआत आयवाक मन्नेकेने, सूरु सोंजिकुन कुमरम भीमदुन वेहंतोर, इक्केते गोलिंग शुरुआत बरसात आसेर मंतंग, युद्ध कीसेर मंतोर कुमरम भीम, अद टाइम नगा सोंजि सूरु वेहंतोर बतल इंजेर इत्तेके, कुमरम भीम, नीकुन ऑलरेडी पियन लासिने वीर पूरा full fledged planning दे वातेर, नेंड नीकुन बाने कीसिकुन पियंतेर, इद नीवा बच्चोरते ग्रुप मंता निम जुन गामतल बच्चोरकुन ते निमे पूरा एकजुट कीसी वोती, वीर लड़े माइर पनी निमे गटल विता। इंजेर वेहंतोर, बारी रा इंजेर इत्तेके गिरे, सूरु वेहंतोर, इग ऊरा बद्दते ब्रिटिश, बद्दते निजाम सरकार वालक मंतेर, ऊर ब्रिटिश सैन्यम दा हेल्प एत्तेर, निजाम सरकार वालक पूर्तिगा नीकुन अनगा तुक्कन लासी वातेर, तेनगा कोद्दु गिर सपोर्ट मंतोर, अदेन लासी नीकुन बतले आयर, निम वित्ता भीम इंजेर वेहंतोर पनी, इच्चोंग रोजक नमोट मिशने मासी मतेर ना पोड़ो भरोसा सेल्ले रे सूरु इंजेर इंतोर, बारी ते ओर गिर कुमरेले, वेर गिर कुमरेले, ऊरा दोस्ताना आन मत्ता। इग जाति पातना बताय वड़कले सेले पनी, इंग ओरु सूरु कोलम मत्तोर, वेर गोंड मत्तोर। सुड़ो कोलम ने गोंड नगे बच्चोर चोकोट ना नाता मत्ता, बच्चोर चोकोट फ्रेंडशिप मत्ता। अस्के ते मावेर इच्चोर लड़े माया सके मत्तेर। इद्दु जरगते एक्चुअल गा सूरु कुमरम भीमुन जौका सीमाकी इद गलत मंता, मड़वी कोद्दुये इदेन जौका सीतेर। इत्तेके मावेरे कलंक कीसिकुन जौकतेर। अनिक मावेरे पोराटम नगा सूड़तेके, इन बायवले जन गिर पोराटम कीतेर। रानी दुर्गावती, ई गड़ा मंडल तगटल लड़े माता। आने सामा कोलाव अकोला डिस्ट्रिक्ट इंका गिर महाराष्ट्र सोतेके एक्वा अगा अकोला डिस्ट्रिक्ट नगा कोलाम्स मंतेर, ओर अगा राजल मतोर सामा कोलाव इनवल। ओर निजाम सरकार मनवल टाइम नगने वेर सामा कोलाव गिरे, निजाम सरकार दुन इतेके वीर अगा बतांगे वसूली कीले वातेके नार नाटे उंदी डुवडुन दोहचिरुंदुर बेरे। वीर वसूली कीले वायना इतेके ऊर वेरिंदिर बेरे असल एक्चुअल गा। अच्चोर जुगाड़ कीसी इरुंदुर वेर सामा कोलावा। वेर वेल्ले डेंजर। मल्ला टेंटा बिल माकुन लड़ाई कीतोर, मल्ला कालीबाई बिल, कालीबाई बिल ते मा आदिवासीरकुन शिक्षित कियाना इंजेर ऊरकुन एजुकेशन सीसेर मत्ता। एजुकेशन सीनेके इदु, ब्रिटिश वाल्क बतल इंतेर इतेके वीर आदिवासीर एजुकेशन करीतेर इंजेर इतेके मागटल राज उंदंतेर इंजिकुन ऊर समझे मासिकुन कालीबाई बिल दुन बेरेंकी गोली पासी जौकंतेर। अद गिर हिस्ट्री माकुन वेमकी, माकुन स्वतंत्र पोराट योधुरकुनगा बैवेले जनकनगा माकुन हिस्ट्री वेमकी, नम्म मावा राजलीरगा गिर रानी इराई बाई, बिरसा मुंडलीर मावा आत्रम राजलीर राज कीतेर, दलपत शाह मड़ावी गड़ा मंडल दगा राज कीतोर, संग्राम शाह मड़ावी गड़ा मंडल दगा राज कीतोर, पन्ना बाई गिरे मोगलायल टाइम नगटल ब्रिटिश कालम वानेके अद टाइम नग इद गिर पन्ना बाई गिरे लड़े माता। आने सीधु और कानू, वीर सीधु और कानू वीर गिरे बंगाल दर लड़े मातेर, तिलका मांझी, तिलका मांझी आदिवासी वीर गिर लड़े मातेर, आने गोकुल मीना एंड भवन मीना, आने रानी रोपुही लियानी इनवल गिर लड़े माता, गुंडाधूर इनवल गिर मावर आदिवासी लड़े मातोर। इवन हिस्टोरिकल गा बोरे असल रिकॉर्ड कीमकी, माकुन वेहमकी। एक्चुअल गा स्वतंत्र पोराट योधुलकुन तेर खतरनाक पोराट योधुल बोर तेर इतेके ओरिजिनल पोराट योधुल ऊर मा आदिवासीर आंदिर। मा आदिवासीरकुन अनदेखा कीतेर इतेके पेज्जे इर्तेर। असल एक्चुअल गा स्वतंत्रम दुन लासी फुल फ्लेड्ज्ड गा पावर पूरा यूज कीसिकुन आदिवासीरे लड़े मातेर। पनी लास्ट नगा वासी वीर राज उंतेर। महावीरी बाई बच्चोर खतरनाक लड़े माता। इंका नागपुर अच्चोर डगुर राज्यम स्थापना कीतोर बहादुर शाह मड़ावी इंजेर। माकुन मैस सेलेके मावा हिस्ट्री माकुने। इंका माहौरगढ़ मंता, माहौरगढ़ दुन गिरे ऊर सारवीर सगातेर राय सिडाम ऊर तैयार कीतेर, ऊर सारवीर सगातेर। बाईनेर, इंका जंग बाईनेर भक्तलिर, ऊर कटोड़ालिर इंजेर इंतल इतेके जो सार 12 रोहक वाल्क मंतेर सारवीर सगातेरगा। ऊर आंदा माहौरगढ़। इतेके सारवीर सगातेरकुन उंदी राज्यम मत्ता, एडवीर सगातेरकुन मत्ता, आने सीवीर सगातेरकुन मत्ता, इन नालवी पूरा बहुत सगानांग मत्ता, ऊरकुन पूरा राजवाड़ांग मत्तांग माकुन। बारी तेक नमट इंके, मामटु पेड़ी तलके सोत्तेके वतुन वाड़नगा केंजंतट नमट, वतुन वाड़नगा केंजंतटु, मावा रामटेक केंजंतटु, इव नेतुर सड़ा देवगड़ंग केंजंतटु, आने जमेतोकुर वेलकिंग केंजंतट, जिनकी मेनकी, इंके गिरे जिनकी मेनकी नाहक मंतंगो, माहौर काक सोडितेके जिनकी मंता, मेनकी मंता, मावा कोया नाहक मंता। अव समदी गिरे नमटु वोड़के कीवल जुरत मंता, इंके रावुड़कना गिरे, आ पटेड़ा गिरे बेगे मंता इनवल गिरे नमट वोड़के कियान असल बततुन पटेड़ा इंतल, अदु निल सूड़तेके बान पटेड़ा, उद सूड़तेके बान पटेड़ा, अव पटेड़ांग इनवलिक अव बतल पटेड़ा तु बततुन इंतल इनवलिक नमट इव समदी वोड़के कियान। एक्चुअल भारत देशम नगा स्वतंत्र पोराट योधुलक माकुन साड़तगा बोर्ते करसींतेर सूड़ा, अव समदी ऊरकुन पाजे इंजेर ऊरु एकपक्ष चरित्रतुन वेहतेर, एकपक्ष चरित्र। ऊर मावा चरित्रतके नेंगाय परमाके ऊरकुन माहिती सेले बारी तेके ओरिजिनालिटीगा नमट इद देश वाल्क काबट्टी इद देशना चरित्र, इद देश वाल्कुन माकुन मात्रमे वड़की आंता। बोरो वासी रिसर्च कीतेर ऊरकुन बान वड़की आयर। इंजेरे इद देशनगा अंग्रेज गिर बतल समझे मातेर इतेके, ब्रिटिश वाल गिर बतल समझे मातेर इतेके, अरे वेर बिरसा मुंडा बारी सातोर, वेरु गुंडाधूर बारी सातोर, टेंटा बिल बारी सातोर, झांसी रानी बारी साता, आने वीर बारी मा पोरो लड़ाई कींतेर, ओर सिद्धो और कान्हू वीर बारी सातेर, वेर कुमरम भीम बारी सातोर, वीर समदी, ऊर एमन ड्राफ्ट्सुन रोहतेर, रिसर्च कीमट बाबा आदिवासीरकुन पोरो, बतल आंदो इते माकुन फाइल वायाना। इंके एमन ड्राफ्ट्स रिसर्च किसी फाइल सबमिट कियाना, कीवक मनेकेन माकुन स्वतंत्रलक वाता। स्वतंत्रलक वाता, स्वतंत्रम वातु पर भी पूर एमन ड्राफ्ट्स मा पोरो प्रेमते, ऊरकुन नमट काल केरना, मावा गोंड धर्म बच्चो डग्गुरो वेहतेर इंजेर इतेके एमन ड्राफ्ट्स वेहतेर। मावा विवरण। इद बोम्मेतगा बोनतेर धर्मतुन फॉलो आयाना इंजेर इतेके, केवल गोंडकना फॉलो आयाना। इंजेरे ऊर कांडी नगेर पोरोल मारुतियो बतल इर्तेर। इव नमोट वोड़की कीवाल जरूरत मंता। नमटु बतल इत्तेके स्वतंत्र पोराट इव समदी कीने गिर इत्तेके ब्रिटिश वालकु जो मंतोर, बिरसा मुंडा बारिस आतोर, वेर बारिस आतोर, वीरु आदिवासीरे वीर इगा बारिस आंतेर इंजिकुन रिसर्च कीतेके, अगा ऊरा कॉन्फ्रेंस नगा बतल तेरते इत्तेके सेल्ले, इद भारत देश पूरा बोम्मे आदिवासीर बेरे। इंजेरे ऊर बोम्मेन लासी लड़े मासेर मंतेर, ऊर सासेर मंतेर। अदेन लासी, इंजिकुन माकुन राज्य स्वतंत्रम सीनेके गिरे, 258 राज्यालकु मावंग गोंडवाना राज्यालकु मत्तांग। ते 258 गोंडवाना राज्यालकुन सेपरेट उंदी देश सियाना इंजिकुन वाइसराय असके लॉर्ड, बतल ते governor of general इंजेर इंतले। नेंड प्रधानमंत्री इंतलु देश नगा। असके ऊरा east India company तरफ नुंची governor of general बतल वेहतेके अद्दे समदी ताकुंदु। ते governor of general viceroy मंदंतोर। ते वाइसरायुन तेर मुन्ने अनेक वोर मंदंतोर, वोन पोरोल वासेर सेले पने आर्कियल बतल ते मंता। वोरु तेन प्रपोजल दगा इरांतोर, उंदी गोंडवाना देश सियाना, उंदी बेरेंकी मुस्लिम्स कुन उंदी देश सियाना। बस बाकी बेरेंकी जितना भी मैतंग रेंड मूंदु राज्यालक, रेंड मूंदु राष्ट्रालक, अवेन जनरल कियाना इंजिकुन वेहंतोर इत्ता। इद मूंद टुकड़ेंग आयना एक्चुअल गा माकुन सेपरेट गोंडवाना देश असकेने वायना। ते अद प्रपोजल तुन वाइसराय गिर ओके इंजिकुन अग्रीमेंट कीसी तान डॉक्यूमेंट बने कीसी दांतोर। लॉर्ड माउंटबेटन वात पर, लॉर्ड माउंटबेटन वो राजा परिवारदर वांतोर, राजा परिवारदर वोन समदी टाउक मंदंता इद मसला ताकसेर मंता इंजेर। ते इद राज्यम सीनेके मागटल असके ऊंदवाल ऊंदन लासी बतल कीतेर इत्तेके मम्मटु टेंटाबिल लड़े मानेके टेंटाबिल तुन जौका सीतेर, वीर इगा मंजिने बोमडलीर बत्ते ब्राह्मणवाद वालक मंतेर इगटेर मंतेर सूड़ा ऊरु। मागटल राज उंतेर इंके ऊरु। ऊर मा वेरंग इन्फॉर्मेशन सींदेर इंके रामजी गोंड गिर लड़े मातोर, रामजी गोंड बान सांतोर, वोन बान पियानायो, मागटेरे गद्दारीर वेहतेर। मागटेर गद्दारीर वीर वेहवल कीनेके इदाता मावेरकुन पिया सीतेर इत्ता पेन। ते ईनो मावेर वेहचिन अद स्वतंत्रम इत्तेके मावा बद्दते इदु देश माकुन वायवल, देश माकुन वायवल ते वीर 1857 तरवाता ऑलरेडी नन मीकुन वेहंतोन, रेंडव प्रपंच युद्धम ताकसेर मत्ता। रेंडव प्रपंच युद्धम ताकसेर मनेके पूरो सेना ब्रिटिश वालकना बतल आता इत्तेके रेंडव प्रपंच युद्धम कीले सोडिता। इगटेर मावेरकुन गिर वोतेर रेंडव प्रपंच युद्धम नेके। अक्के ऊरकुन सेना अवसरम मंता। ते ना माकुन 1947 तगा स्वतंत्रम वाता इंजेर इंतलु। 1934 देकेने इद बेरेंकी रेंडव प्रपंच युद्धम नेकेने माकुन अंदेक इत्तेके 7 की 10 साल वेरी माकुन ब्रिटिश वालकान सुट कीतेर। इगा मावा नमोट फ्रीडम देने पिस्सेर मत्तल। इगा इद दिक्कतुन रोपो, अरे, इद ऑलरेडी प्रपोजल गोंडवाना तेरकुन राष्ट्रम सियाना इंजेर इर्तेर काबट्टी, इद ऊरकुने दांती इगा नमोट लोल्लिंग कीवेक माक अधिकारालक वायोंग इंजिकुन, असके नेंगतेर गांधीर, असके नेंगतेर सरदार वल्लभभाई पटेल, असके नेंगतेर लाला लजपति रायक, असके नेंगतेर लाल बहादुर शास्त्रीर, असके नेंगतेर वीर लाल बाल पाल वालकु। केंस्तिटु इंग मावंग राज्यालकुन खतम कियान लासी चाटुक गद्दारी कीवालिर मानेलिर माकुन सपोर्ट कीसेर मंतोम इंजिकुन हरिजन इंजी बोली कीसिकुन माकुन गोंडवाना देश एतवा कीतेरु। इदी मेन मुद्दा। एक्चुअल गा तेन अंडरस्टैंड कीले वेल्ले परेशान मंता। ते गोंडवाना माकुन इंके गिरे देश सियाना, देश सियाना ते तान रिजर्वेशन के रूपम नगा इर्तेर। इंके दुम रिजर्वेशन एच्चेर बच्चन साल्क मनकट कुन आन जम्मा माकुन रिजर्वेशन सीवाल ते डायरेक्ट माकुन मावा देश सीम इंजिकुन नमोट लड़े मायाना, लड़े मायाना इत्तेके यूनिटी सेले माकुन। समदिर आवाज उंदी जोकत्ता हालागर नमोट। मागटल अर्धो आदिवासी आके अर्धो आदिवासी के इत्तेके अद आयसके मायो। पूरो आदिवासी जूट आयलागर, समदी राष्ट्रालक नेरगिर उंदी जगह वायलागर, असके ते इद माकुन पॉसिबल आंता। 258 राज्यालक स्वतंत्रम वानेक गिर मत्तांग। बद्दते जंतर मंतर दगा मीटिंग दुन लासी सोडितेके 1947 दगा असके जवाहरलाल नेहरू गिर मत्तोर। तान गटल रामलीला मैदान वोसी कोंडी कीसिकुन मावेर बच्चुरते राजलिर मत्तेर ऊरकुन अग्गने जाउकतेर। अद विषयम माकुन टाउक सेले। मावा आदिवासीता राष्ट्रम पूसकीले सोत्तेके अगटल जाउकतेर। ते माकुन इच्चोंग बच्चोंग राइट्स गिरे बाबा साहेब गिर अगा लेकीवाल मरंगसी मत्तोर मैसेले जयपाल सिंह मुंडा, जयपाल सिंह मुंडा 1948 तगा लोली कीतोर, वोर गिर Oxford university England Naga करिसी वातोर, कि खच्चितंगा मा आदिवासीर कुन निमेट राइट सिया लागर, बोम्मेंग पूरा मावंग आंदुंग। पार्लमेंट नगा उच्चिकुन जयपाल सिंह मुंडा वड़कसेर मंतोर बाबा, बच्चोर धैर्यम जयपाल सिंह मुंडा नमोट काल केरन। वोर किनके माकुन फिफ्थ शेड्यूल 1 ऑफ 70 चट्टालक वातंग। बाबा साहेब अंबेडकर वोर गिर परेशान आतोर। बाबा साहेब अंबेडकर दुन इत्तोर मा गुरिंची राइट्स लेकिम इंजेर इत्तोर। जयपाल सिंह मुंडा, जयपाल सिंह मुंडा पार्लमेंट नगा उच्ची बतल इंजेर मंतोर इत्तेके निमेट बसके गिर ओना डायरी चदवटु। पार्लमेंट नगा इंतोर, इद पार्लमेंट नगा बच्चुर ते उद्दिट, निमेट समदिर बाहिरी देशवालक आंदिटु, अधिकार मा आदिवासीरकुन सीमट इंजेर इत्तेके, निमेट वासीकुन इगा आक्रमण कीसी उद्दिटु, निमेट घुसपैठियालिर आंदिट इंजेर मंतोर। जयपाल सिंह मुंडा, बच्चोर धैर्यम इंदना जयपाल सिंह मुंडा, निमेट घुसपैठियालिर आंदिटु, माकुन राज सीवाक बेरेंकी इगा नेंगतिटु, नेंगसी निमेट इद पार्लमेंट नगा नेंड राज कीले सूड़सेर मंतिटु, इग्गा आदिवासीर नाकुन बै कम दिस्सेर मंतेर, इद पूरा भारत देश आदिवासीर आंदु। बाबा साहेब इंजेर मंतोर की, बाबा साहेब निमेट राज्यांगम नगा असल मा आदिवासीरकुन बत्तंग लेकीमकी, उंदी 244(1)A, 1B लेकिनेके आयो, निमे मंडल कमीशन लेकिम, मंडल कमीशन लेकिम, मंडल कमीशन दगा माकुन बेरेंकी बोम्मेंग, fifth schedule, sixth schedule, 1 ऑफ 70 चट्टालक सीम, पूरा बोम्मेंग मावा अधिकार दे मंदना, इद बत्ते गवर्नमेंट मंता, इद गवर्नमेंट गिर माकुन पूस कीसी काम कियाना, मावा पंचायती राज कु बत्ता वेहतेके अद काम कियाना। गवर्नमेंट पेजे मलसी सोय इंजेर इत्तेके ताना पुलिस गिलिस समदी गट्टी दोहची अद पेजे दायना, बारितेके मूल मालिक नमोट इगा भारत देशवालक नमोट आंदुम इंजेर इंतोर बाबा जयपाल सिंह मुंडा। असके बाबा साहेब इव समदी वोड़की कीसी, असके बाबा साहेब अंबेडकर राज्यांगम नगा 1961 तगा लेकिसेर मंतोर कि पूरा राज्यांगम नगा ते माकुन राइट्स सीतोर, फिफ्थ शेड्यूल, 1 ऑफ 70 चट्टम, सिक्स्थ शेड्यूल, इव समदी माकुन कल्पिस्तोर। नमोटु काल किरण बाबा साहेब अंबेडकर दुन माकुन अच्चोर राइट्स सीतोर अच्चोर तेरे, ओन इच्चोर वेले, इद सेलवाता गाइडनेस सीवल। जयपाल सिंह मुंडन नमोट काल किरण। जयपाल सिंह मुंडन असके केसी, वोर बाबा साहेब अंबेडकर करुमिरसीकुन पूरो लिखा पढ़ा किया सीतोर असके माकुन मावा बोम्मेंग मंतंग। उंडे तेर वेहचेर मंतोन, बद ते रेवेन्यू इंजेर इंतल, अव रेवेन्यू पूरा बोम्मेंग मावंग आंदु, बद ते रिजर्व फॉरेस्ट इंजेर इंतल, अद पूरा आदिवासीरंग बोम्मेंग आंदु, इंजेर नमोट आदिवासी मूल मालिक आंदट, माकुन एजुकेशन सेलवा सोंजी माकुन पेजे कीतेर तप्पा, एक्चुअल गा इद भारत देश नगा नमोटे प्रधानमंत्री मंदना, नमोटे राष्ट्रपति मंदना, नमोटे एमएलए, नमोटे एमपी, पूरा राजपाट मावा इलाका के अनुसार ममोट बान वेहतेके आन इद ताकना। असके आन ताकवाल ताकना ते तेन बान ऊनतेर, तेन नमावेर वोड़के मायाना सगा साथिया। मी समदिरकुन जय सेवा, जय आदिवासी, जय आदिवासी, जय गोंडवाना।